फागुन के महीना बा, एगो भौजाई रूसल बाड़ी और रूसल भौजाई के देख के कुलदेवर का कहत रहे सो तनी आई भिखारी भैया भाव में तो लगौले बिया कहिए से घर में लाज शरम ना लागे एकरा कौन बतर में आठाने कठाने लगौले बिया कहिए से घर में लाज शरम ना लागे एकरा कौन बतर में पुआ के बदल में खियावे ले कलौजी पुआ के बदल में खियावे ले कलौजी होलिए में पिच करिए खातिर रूसल बिया भौजी करिए खातिर रूसल बिया भौजी खातिर तनमा तोर से बिया गोरियावो तो बोयनूप गिरी बड़ नहीं आवो रंगवा खातिर तनमा तोर से बिया गोरिया